वठा वठियूं तरायूं फिरा जो पटन ते कन विलोड़ा वायूं मखण भरन हथड़ा थियूं संघारियूं सायूं सारियो ॾोहन समयूं ॿोलायूं रायूं बानियूं ऐं बायूं पके सुवन पई वठो जैसर मेर आग मुकरे आयो पावर भरे लाठाई लड़ी विचवे वजन मठाए सवा कई खेल जुआन बचो डट बट पार कर डट पट पार कर वठो जैसर मेल वठो डट पट पार कर वठो सुबह सवारो मीअं न मूर न मटियो भंगो वेचारो वठा पट पुराण जा अकली सामारो वधी गा वॾो थो ते मुंह में मुचारो विजड़ न वरी कयो ढलीअ ते ढारो तराई कार कयाई वाहीरे वारो सदावण वलहार जा जुत सदर सुवारो अखिर न आरो ओनाई इनायत जाए सर बरहाल हो सावन साल हुआ मौलवी साहब मिवाजी अमल मलाजन सर जे दौर ते निकता आहिनि हिकु ॼाणे हिकिड़ी भिट ते चढ़ी नज़ारो ॾिठई छा आसमान जा रंग छा ज़मीन जा रंग छा वण जूं सावकूं छा माल जा नज़ारा इबरत में अची याद यार आयास यारन खे याद करे ए रब जी कुदरत के साराहण लगो जिन अॼु मुंहिंजा दोस्त हुजनि हा त ही रंग ॾिसनि हा ऐं हिन जी वरी असीं ॻाल्हियूं करियूं पर जे खणी अकेलो आहियां त तूं बोलो छा चयो अथसि हा अॼु त मुल्कनि खे मल्हारियूं अॼु त मुल्कनि अॼु त मुल्कनि खे मल्हारियूं वाह कुदरत रब करी
सवारी भेण मुंहिंजो उमरे उत जो जरहारी हाणे ताड़ा सवारी जो तनी वसी आसमान ने नजर करे सुहिणा रंगीन ककर ॾिसी चवण लॻो केतिरा ककर गणिया गणे गणे थको तरे चवण लॻो त कार पुठिया कार ककरनि केतिरियूं कारूं गणिया कार पुठिया कार ककरनि केतिरियूं कारूं गणिया केतिरियूं कारूं कार पुठिया कार ककरनि केतिरियूं कारूं कहिड़ा सुहिणा हुआ कर अचनि कूड़ियूं कटारियो कर अचनि अचनि कर अचनि कूड़ियूं कटारियो गोडे खान लॻियो घाह जे चढ़ी वियो त माल जेको अजाग खीर थी पिया जेको थां खण सो घी ऐं खीर सां भरियो पियो आहे एतिरे क़दर वसी पैमाने में खीर ऐं घी जो को बि थां वांदो न हो घाह गोडे खान लॻियो गे घागर ऐं घड़ा भला हिकिड़ा गे ऐं ॿिया खीर अञा छा में थां रुकिजी विया सभई चतो थां को वांदो न अचे छा छा हो गा गोडे खान लंघियो गे घागर ऐं घड़ा चतो पर यूं गण बचायूं पर यूं गण बंधारियूं मथा वसनी अरे नवा लाए जो कंदन है जंग चोरी चोरियो उठी चढ़ण जे लाइ ही जेको वक़्तु हलंदड़ हिन वक़्त में थो में माल जी हालत हूंदी वो हर हिकु माण्हू खे ख़बर हूंदी तो भिट ते कोन चढ़ंदियूं छो जो हुननि में ताक़त ही ख़तम थी चुकी है भिट ते चढ़ण जे लाइ ताक़त खपे थी भला जे वठा मींहं मल्हारियूं थियूं त केतिरियूं ताक़तूं माल खे थियूं जेको जंग चोरी चोरियो अञा भिट जी पाड़ में हुयूं ॾिठमि त किथे आहिनि त ख़बर न पई जो चोटी ते नज़र पियो त हू पियो वरकनो एतिरी हिकदमि स्पीड में चए एतिरी ताक़त माल में थी पई जंग चोरी चोरियो ऐं वियूं चढ़ी चोटीअ मथे आहिनि किथे चरन भिट ते बचारियूं चरन भिट ते बचारियूं
हिन वसवलारनि में ॿेड़ियुनि झलिया बूर ॿुढा ॼारनि विच में तुंभिया मुंहिंजे सूर मुंहिंजे मिलण लाइ मथां हुत मज़कूर तड़ा लाइ कसूर मूंखे मोकल दे मिसरी चवे छननि में अक्सर करे थड़ में जेका फुड़ी पवंदी आहे ख़तम थी वेंदी आहे पर एतिरा मींहं वठा जो ज़मीन पाणी न खणी सघे पाणी बची पियो सो बि किथां बचियो छबर जे मथे छा ॾिसां छा छड़ छलनि में छा ॿुधा गजगा घोड़ ये पाणी भरियल ऐं घोड़ियुनि जा आवाज़ अञा कहिड़ा मिठड़ा आवाज़ लॻे चए थो पखियुनि जे ॿोलियुनि त मारी मारे विधो छा ॾिसां छा छड़ छलनि में छा ॿुधा गजगा घोड़ छा हवाऊं छा ॾिसां छा छड़ छलनि में छा ॿुधा गजगा घोड़ छा ॿुधा ॿोलियूं पखियुनि जूं छा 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 ॿुधा ॿोलियूं ॿिपारियूं वाह कुदरत संदसि कातब हो वो अबड़ो हो हुनजो अब्दुल मजीद नालो हो अब्दुल मजीद खे पुकारे चए थो यार अब्दुल मजीद घणियूं रिहाणियूं कयूं पर जे हिते हुजां त ही कहिड़ी रंगीन रिहाण थी आबादियूं अजब अहमद चवे अब्दुल मजीद हेड़ियूं आबादियूं कॾहिं मूं न ॾिठियूं आबादियूं अजब अहमद चवे अब्दुल मजीद गुज़ारियूं